ददा रे गर्मी। अरे गर्मी में कोने हु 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 करथे? हाँ, जाड़ लागथे त हु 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 करथे। त गर्मी में कैसे करबो भाई? त बाबू, का सोचेस गा? काला का सोचहूं रे? हमन ला खेले जान दे ना, हमर उपतरी। ये अतका गर्मी में खेले ल जाहू रे? देखत हस नहीं, कैसे गर्मी पड़त हे तेन ला? हव यार, गर्मी तो अब्बड़ हे। बैसाखू, वो पंखा ल चालू कर ना। भइगे मत कर, रहन दे, अउ गरम गरम हवा आथे। त कब ले तो कहात हे दाई हा, कूलर ले ले, कूलर ले ले करके, कूलर लेगते नहीं। बड़ा भारी कूलर लेगही, कमाथे तोर बाबू हा, पैसा फोकट के आथे। ए ले, यहू मन आगे, आव, आव, तुहरेच कमी रहिस हे। तुमन कहाँ जात हो यार, अतका गर्मी में? भारी गर्मी हे भाई बाहर में। अरे ददा रे गर्मी। अरे गर्मी में कोने हु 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 करथे? हव, जाड़ लागथे त हु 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 करथे। त गर्मी में कैसे करबो भाई? गर्मी में हा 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 कर। बिक्कट गर्मी हे यार बाहर में। हव, हमर बाबू ला तो हॉस्पिटल लेगे लग गे। कैसे? काय होगे तोर बाबू ला? कैसे? लू लग गे का रे? लू नी लगे हे गा, मोटरसाइकिल ला बाहर में रखे रिहिस हे, बाजार जाए बर निकलिस अउ मोटरसाइकिल में बैठिस, तहन जर गे। काय जर गे? अबे समझ जा ना, वो बताए थोड़ी हरे। हमन तो काली मोटरसाइकिल के सीट में आमलेट बना बना खात रहेन। खात रहे असात कहीं के हो। बबलू भाई, आमा बिने ल जाबो? अरे, अतका गर्मी में कहाँ आमा बिने ल जाहू? चुपचाप घर में खेलव। त घर में तो घलो गर्मी लागत हे कका। पंखा चालू कर ना जी, पंखा चालू कर कहात त। अरे रहन दे, पंखा में घलो गरम गरम हवा आथे। बाबू, कूलर लेथन ना हई? अरे कहाँ कूलर लेबे यार, पैसा कौड़ी नहीं हे अउ। लेथन ना गा हई, त हमरो कूलर रही। हव कका, तहन बाहर खेले ल नी जान, ठंडा ठंडा हवा में सूतबो। हव यार, बात तो बने कथस। एक काम करो, जाव तुमन लेके आहू कूलर। सही बाबू? हव, जा ले आहू, जाव। चलो यार, जल्दी चलो। बाबू, अउ बाहर में तो अब्बड़ गर्मी हे गा। कूलर खरीदबो तेमे हवा खात खात नहीं आबो। पागल कहीं के। हाँ ठीक हे, जाव, जल्दी लेके आहू, जाव। हाँ, चलो। चल, कूलर आही त महू ल एकात कन राहत मिलही। आहा, ए ठंडी ठंडी पवन, ले ले मेरे सजन। ओए जी चाहे बाहों में भर लूं। अतका गर्मी में काला बाहों में भरत हस? हैं? हाँ, का चाहिए? 1 किलो टमाटर, 5 के धनिया अउ 5 के मिर्ची। वइसने थोड़ी कहात हों, काय लेगना हे कहात हों। त तिही हा तो कूलर के दुकान में रहि के काय लेगना हे कथस? कूलर के दुकान में कूलर लेगे आबो का? अरे मोर मतलब कोन सा कूलर लेगना हे? एकदम सस्ता अउ एकदम टिकाऊ वाला। अरे सस्ता में टिकाऊ वाला कहाँ हे? देखा ना कूलर, देख के लेगबो। हाँ, ये देख, एकदम ठंडा हवा, सीमा के कूलर हरे। ये वाला नहीं। का होगे बैसाखू भाई? अरे ये वाला नहीं ना, दूसरा वाला देखा। ये दे, एला देख, एक नंबर ठंडा हवा आही, पूजा के कूलर हरे। यहू रहन दे, दूसरा वाला देखा। यहू नी चाहिए, त तोर पाछू में रखा हे, तेला लेग जा, सन्नी के कूलर हरे। यहू रहन दे, दूसरा वाला देखा ना। का होगे बैसाखू भाई? अरे त तोला कैसे कूलर चाहिए बताबे? मोला ऐसे कूलर दे जे काकरो झन रहे। मतलब ते तो ओला सीमा के कथस, एला पूजा के कथस, अउ ओला सन्नी के कथस। हाँ त ओकर मन के कूलर ला मैं काबर लेगहूँ जी? अरे सीमा, पूजा, सन्नी, वो आदमी थोड़ी हे जी, वो कंपनी के नाम हे। हाँ, त उसे नहीं कथे, ते तो कथस सीमा के कूलर हे, पूजा के कूलर हे, सन्नी के कूलर हे। अरे वो कंपनी के कूलर हरे, ले समझ में आइस? बैसाखू, ओकर सेट के पीछू में रखा हे ते कूलर मस्त दिखत हे, देख ना। कति, ये वाला कूलर ला कथस? हव, उही वाला कूलर ला कहात हे बबलू हा। त इही कूलर ला लेग जाव, मोला का हे। ले ठीक हे, उही ल दे। अउ पैसा? पैसा पप्पू देगा। मतलब पापा। डैडी। हमर बाबू। हाँ, ले ठीक हे, ले जाव। हाँ, चलो उठाव, जोर लगा के। ऐसा। वाह, अब गिनती गिने लागही रे, एक दो तीन करके। चलो जल्दी आनो, जल्दी आनो, जल्दी चालू करो। Ton ton. लीजिए, पेश है ठंडा ठंडा सीमा का कूलर। चलो जल्दी आओ, जल्दी आओ, बैठो चलो। मोला ओकरा बैठन दे ना। अरे ले न, काही नहीं होय, उही करा बैठ जा। बाबू, मैं ओकरा बैठहूँ, कूलर के सीधा में बैठहूँ। अरे कूलर के सीधा में बैठे के जरूरत थोड़ी है, अभी तो कमरा पूरा ठंडा हो जाही, देखबे। हाँ, कपकपासी धर दिही। ए, खड़ेच रह बे, ले ना, अब चालू कर, चल। चालू करहूँ, उसने एम पानी कोन भरही? पानी कोन भरही कका? जेकर कूलर हे ते भरही जी। हाँ, तब तो फिर महूँ बैठ जाथों, महूँ ल भरे के जरूरत नहीं है। हैं? तोला काबर भरे के जरूरत नहीं है? ए, मोर कूलर थोड़ी होथे, त मैं पानी भरहूँ। कैसे? त काकर कूलर है रे? कोन भरही? ये तो सीमा के कूलर है। ए, उही आके पानी भरही।